2 मेगाहर्ट्ज पे काम करेगा। ग्रेट। 1.8 मेगाहर्ट्ज से 2 मेगाहर्ट्ज पे। हाँ सर। दया, हमार बात ध्यान से सुना। हाँ, पहले तो फ्रेडी कमाल कर देले बा। हाँ, रिसर्च करके ऐसन नाम निकाले बा जेकर कनेक्शन इ नेताजी संजीत और जज श्रीकांत के साथे बा। वो आदमी के नाम बा डॉक्टर ललित। हाँ, डॉक्टर ललित, यस। हमके तो डॉक्टर ललित ही गड़बड़ लगता दया। हमके तो उहे पे शक लगता, काहे कि डॉक्टर ललित के कुछ साल पहले इन नेताजी संजीत प्रैक्टिस करे के लाइसेंस कैंसिल कर देले रहले और फिर ये डॉक्टर ललित के जज श्रीकांत सजा सुनेले रहे। और भइल का, पहले खून भइल जज श्रीकांत के और फिर ओकरे बाद नेता संजीत मारल गए। ई खून के कर सकेला? ई डॉक्टर ललित ही कर सकेला। उहे के कनेक्शन बा ई दोनों के संगे। बस अब डॉक्टर ललित जौन फ्रीक्वेंसी पे ऑपरेट करेला वो फ्रीक्वेंसी के भी पता चल गए। हाँ, टेक्नो एक्सपर्ट बता देलस 1.8 मेगाहर्ट्ज से लेके 2 मेगाहर्ट्ज तक। बस अब ई फ्रीक्वेंसी पे हमनी टैप करल जाई डॉक्टर ललित के। पता चली ई डॉक्टर ललित कैसे कैसे बात करेला और का बात करेला। और दया, ई रेडियो फ्रीक्वेंसी बा 1.8 मेगाहर्ट्ज से 2 मेगाहर्ट्ज। हमनी के सारा पुलिस स्टेशन के रेडियो वैन के बता दा। अब देखल जाई कब तक भागेला ई डॉक्टर ललित। तू कायर बारा कायर। तू खाली बात कर सकेला, खाली बात। तो के कुछ ना आवेला। दम हा तक कुछ करा कुछ। तोरा के हमार आवाज आ रहा। अगर हमार आवाज आ रहा तो हम जैसन कहले बानी तो के करल के होखी। मार दा ओकरा के। हमार कहल माना। जौन हम कहले बानी उ करा तू। मार दा ओकरा के। सब गवाह और सबूत ये साबित करत ताड़े ई खून कृतिका ही किएले बिया। ना जज साहब, ये सब झूठ बा। झूठ तो आप बोलतानी कृतिका जी, खून आप ही किएले बानी। ना जज साहब, हम बेकसूर बानी। जज साहब, बेकसूर बानी हम। योर ऑनर, योर ऑनर। हाँ, हम सुन रहल बानी। बोला का कहे के बात हो रहा के। योर ऑनर, हमार फाजिल दोस्त नीलेश जी के पास अपन डिफेंस के पेश करे खातिर कुछ बा ही नहीं के। कोर्ट के कीमती वक्त बेकार न करल जाओ। योर ऑनर, कोर्ट के वक्त बेशक कीमती है, बाकी ओसे भी कहीं ज्यादा कीमती है एगो बेगुनाह इंसान के जिंदगी। हम ही साबित कर दे। हमार कहल माना। जौन हम कहले बानी उ करा। ऑर्डर। फैसला सुनावे से पहले अदालत 2 घंटा खातिर स्थगित करल जा रहा है। दर्शन। श्रीकांत होके ओकरा के मारे के होखी। तू कर सकेला ई। ओके जिंदा रहे के कोनो हक नहीं खे। ओकर मर जाए जरूरी है। मार दा ओकरा के। सर, ये लोगन के कहना बाकी कार्तिका यहाँ पे रहे जब जज श्रीकांत यहाँ पे अले और वो एकरा पे गोली चलौले। ओकरा बाद वो यहाँ पे आके खुद के गोली मार ले। वो बखत मतलब जब ये सब होत रहे वो बखत यहाँ पे जे लोग रहले वो कहाँ बाड़े? वो लोग कोर्ट रूम में बढ़े। तनी डिटेल में बताई का भइल यहाँ पे। सर, एगो केस के सुनवाई चलत रहल। जज श्रीकांत जी के हालत कुछ ठीक नहीं के लगत रहल। वो 2 घंटा के रिसेशन ले ले और अचानक चैम्बर में आइले और अपन आप के और कृतिका की गोली मार दे। बाकी वो गन तो रखत ही ना रहले। उनकरा पास गन कहाँ से आई? ये तो हमके भी नहीं के मालूम सर कि गन कहाँ से आई। बाकी गन उनकरा पास रहल जरूर सर। तो गन के इंतजाम पहले से कल गेल रहे। लगा था जज साहब कोनो प्लानिंग कैले रहले कृतिका के खून करे के। लागत तो ऐसने बा। वैसे जज साहब के केस में कोनो पर्सनल इन्वॉल्वमेंट रहेगा? ना सर, ऐसा तो कुछ भी नहीं रहा। कृतिका के साथ अब कोनो व्यक्तिगत दुश्मनी? जज साहब तो बहुत ही सुलझल इंसान रहे सर।
केस के हर एक पहलू पे बहुत बारीकी से गौर करत रहले। हमके पिछला कई दिन से लागत रहे कि कुछ न कुछ गलत जरूर बा उनकरे साथ। मैम, का जज साहब की तबीयत ठीक ना रहल? वो तो हमके ना पता, बाकी बाकी हाँ उनके कुछ अजीब अजीब सा आवाज सुनाई देत रहा। और सर एक बार आ जाई श्रीकांत, खाना लगा रहल बानी। ई पड़ोसन के जुबान पे लगाम ही नहीं खे। जब देखा अनाप शनाप बकत रहेले। अरे का भइल श्रीकांत, इतना काहे चिढ़ रहल बानी? पहले जाके पड़ोसन के मुंह बंद करा, ना सुने के बाद हमके उनकर बकवास। कैसन बात करतानी श्रीकांत? पड़ोसी लोग तो बेचारा पिछला 1 महीना से लंदन गइल बाड़े और उनकर आवाज यहाँ तक कैसे आ सकेला? कुछो भी बोलतानी आप। श्रीकांत, कौशल पता ना श्रीकांत के का हो गइल बा, कुछ अजीब सा बिहेव कर रहल बाड़े। और पता बता रहा के उनका पड़ोसियन के आवाज सुनाई दे रहल बा, जबकि वो घर बंद बा, वहाँ पर केहू नहीं खे। केकरा बता रहल बाड़ू? सब केकरा के बता रहल बाड़ू? और तू का समझ रहल बाड़ू? तोहसे झूठ बोल रहल बानी हम? घोरा ना ऐसे नाटक ना करा। बतावा तू लोग ही घर में का छिपा के रखले बाड़े? बतावा हमके, बतावा। हम सब जाने नी, सब जाने नी हम। तू हमरा के पागल बनावे के कोशिश कर रहल बाड़ू ना? हाँ? श्रीकांत की तरह का हो गइल बा? हाँ, अपन हालत देखा का बना के रखले बड़ा। और यहाँ पर केहू नहीं खे, केकर आवाज सुनाई दे रहल बा तारा के? सुनाई दे रहला, हमके उनकर आवाज सुनाई दे रहला। ए जबा बाकी बाकी हम केहू के ना सुनब, केहू के ना सुनब। कहीं उनकरा कोनो दिमागी बीमारी तो ना रहे? ना ना सर, 15 अप्रैल तक वो एकदम ठीक रहले। बाकी हाँ, रेड कैंडी हॉस्पिटल गए रहले ना, ओकर बाद ही सब कुछ होके लागल उनकरा साथ। रेड कैंडी हॉस्पिटल? जी सर, ये हॉस्पिटल में चल के पता कर जाओ कि ऐसन का भइल रहे वहाँ पे कि ई सब अचानक ऐसन बर्ताव करे लगले। सर, ई केस में आखिर बचल ही कहा? जौन आदमी खून कैलस वो अपना आप के ही मार रहलस। वह तो पता लगावे के बा ना फ्रेडी, वह तो पता लगावे के बा कि एगो जज आपन सामने वाला आरोपी के गोली काहे मार देहलस, खून काहे कैलस, और तो और ओकरे बाद भी अपना आप पे भी गोली चलैलस। काहे? सर, अस्पताल अथॉरिटी बदौलस कि जज श्रीकांत यहाँ पे ऐसन कोनो ट्रीटमेंट खातिर ना बल्कि डेंटिस्ट से मिले खातिर आयल रहले। के बा डेंटिस्ट के बा? सर, डॉक्टर रमन। हेलो सर, बताएं हम आपके क्या मदद कर सकेंगे? फिलहाल तो आप डॉक्टर रमन के बुला दी और उनका असिस्टेंट के भी। डॉक्टर रमन 15 अप्रैल के जज श्रीकांत आपसे मिले आयल रहे ना यहाँ? जी हाँ सर, बाकी उनकर मौत से हमार का लेना देना, हमरा से सवाल का है? देखिए, हमने खाली यह जानल चाहता नहीं कि जब आपसे मिलल रहे तो दिमागी तौर से बीमार लगत रहे। नो सर, हमके तैसन कुछ ना लागल। सर, उनकर दिमाग के कोनो बीमारी नहीं खेवा। वो 9 साल से डॉक्टर रमन के पेशेंट बाड़े हूँ। 9 साल से? मतलब आप लोग उनके बारे में बहुत कुछ जान रहा हो? बहुत कुछ ना सर, सब कुछ। कुछ और का जाने नहीं, तनी बता सके नहीं? सर, अभी बतावे खातिर खाली इतना ही कि वो बहुत शॉर्ट टेम्पर रहले, बहुत जल्दी उनके गुस्सा आ जाता रहा, बट ही वाज नॉट इल्यूशनल। अगर उनकरा कोनो दिमागी बीमारी ना रहे तो फिर उनकरा क्यों आवाज काहे सुनाई देत रहे? का भइल कर रहे उनकरा? बाकी सर, आप में मेडिकल एक्सप्लेनेशन काहे ढूंढ रहल बाड़े? हम लोग इतना मेडिकल एक्सप्लेनेशन काहे ढूंढ रहल बानी? दया, कौनो भी आम इंसान ऐसे अचानक उठ के केहू पे गोली चला देला, का ई नॉर्मल हो सकेला? नहीं खे, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर बा, कुछ तो भइल बा। बाकी का? वीरेन, तू बेकार की चिंता करेला। धनंजय की सिक्योरिटी बा हमने के साथ में, हम सुरक्षित पहुंच जाए। वो बात तो ठीक है, बाकी आपके धमकी मिल रहा ना? देखा वीरेन, हमरा काम में धमकी मिलत ही रहेला, और ऐसा धमकी से हमरा के डर ना लगेला।
देखा डर तो हमरा के भी नहीं लागता काहे कि हमके धनंजय और ओकर टीम के पूरा भरोसा है। सर हमनी हॉल के 500 मीटर तक लोगन के जाए पे रोक लगा देले बानी और हर जगह सीसीटीवी से निगरानी करल जा रहल बा। ये बहुत आसान है धनंजय, कायर मत बना। हम जाने नी ये काम के तू पूरा करब, वो आपन हाथ से। तू सुन रहल बारा ना धनंजय, तू बुजदिल ना बारा तू बुजदिल। कायर मत बना, ये काम तू ही पूरा करबा। का बतावत रहल तू ब्लॉक बी के अरेंजमेंट के बारे में? सर हम ब्लॉक बी के बारे में बात ना करत रहनी। सर आप ठीक बनी ना? आपकी तबीयत कुछ खराब लग रहा है। हमार तबीयत ठीक है, हम ठीक बने। धनंजय तोरा के होके मारे के होके मार दो ओकरा के, मार दो धनंजय, मार दो। गाड़ी रोका। ये गाड़ी काहे रोक देलस? सर का भइल? शाबाश धनंजय, मिशन पूरा करा, मार दो ओकरा के, मार दो। तू कायर ना मारा, तू कर सकेला। धनंजय यहाँ काहे आ रहल बा? धनंजय तू गोली मारा, सोचा मत। हम देखा तानी। ओके। का बात है धनंजय, गाड़ी का रुकवा देले? धनंजय मारा गोली। ओ माय गॉड, संजय जी आपको क्या हो गई? धनंजय ये का कर लेस तू? नेताजी के सिक्योरिटी के इंचार्ज हुए रहे? जी सर, धनंजय जी इंचार्ज रहले। कमाल है सर, जेके बॉडीगार्ड रखले उहे मार दिलस। नेताजी के मारे के कोनो खास वजह? सर ये तो धनंजय जी ही बता पाई हैं। वैसे एगो बात बतावा, गोली अंदर मारल गई या बाहर से? सर बाहर से मरले कार के। धनंजय सदमा में लागत है सर ये। तू लोग जात कहाँ रहा? सर नेताजी के चिल्ड्रन फाउंडेशन के मीटिंग रहल, वहाँ जात रहनी। हमने के गाड़ी आगे रहल और नेताजी के कार पीछे, और हम धनंजय जी से नेताजी के सिक्योरिटी के बारे में बात करत रहनी। बाकी वो हमार बात पे ध्यान न देते रहले और कुछ खोल से लागत रहले। सर उनकर चेहरा में अजीब से बेचैनी रहल। हम उनसे पूछने के का भइल त कुछ बहकल बात करे लागल। सर श्रीकांत के साथ भी तो ऐसा नहीं फैल रहे? कहीं दोनों केस एक जैसन तो नहीं है? और केहू साथ रहल नेताजी के? वीरेन जी सर। वीरेन जी, आप नेताजी के संगे रहले ना? हाँ सर, हम ही रहनी। नेताजी आपसे कुछ बतौले ये धनंजय के बारे में? सर नेताजी हमेशा धनंजय जी की हमेशा तारीफ करत रहे, उनके जान के खतरा रहल। अभी कुछ दिन पहले ही धनंजय जी उनकर जान बचैले रहल। बहुत अजीब बात है सर, कुछ दिन पहले जौन आदमी नेताजी के जान बचैलस आज उहे ओकर खून कर देलस। ये गोली मरला के बाद धनंजय भागे की कोशिश कैलस? नहीं सर, खुद के गोली मारे कोशिश कैले रहल। सर बहुत मुश्किल से सिक्योरिटी वाला लोग के रोकले रहल। कमाल बा सर, जय श्रीकांत खून कैला के बाद अपना आप के गोली मार ले और इहो अपना आप के गोली मारे के कोशिश कैलस। एगो काम करल जाओ, धनंजय के ब्यूरो ले चला था, वही पे ओकरा से पूछताछ करल जाई। और फिर एक बात समझ में नहीं ख्या रहल दया, खून कैला के बाद खूनी अपना आप के गोली मार लेवेला काहे? बॉस, डॉक्टर विमला ये क्रिमिनल साइकोलॉजी में रिसर्च करती है। अच्छा, इनके दोनों केस के बारे में बता देला? यस बॉस। हमार बेटा कहाँ बा?
हमके ओकरा से मिले के बा। सरी नेताजी के सिक्योरिटी इंचार्ज धनंजय के माँ ओह ओकरा यहाँ काहे लाइल गइल बा? देखी, आपके बेटा नेताजी के खून कैले बा। जी ना, हमार बेटा केहू के हत्या ना कर सकेला। वो तो खुदे बीमार बा, ओकर दिमागी हालत ठीक नहीं खे। का बीमारी बाप के बेटा के? पिछला कुछ दिन से ओकरा कुछ कुछ आवाज सुनाई दे रहल बा। धनंजय, का बात बा बेटा? बड़ा परेशान लग रहल बड़ा तू। ऑफिस में कोनो प्रॉब्लम भइल का? कोनो टेंशन? 2 दिन से तू हमरा साथे ठीक से बात ना कर रहल बड़ा। केहू तबाही। सुनो ना, हम तो हर फेवरेट सब्जी बना रहल बानी, पालक के। ई घर में केहू तबाही हमसे बात कर रहा। अरे हम ही तो बड़बड़ा रहल बानी, और के बात करी घर में? केहू तबाह हमनी के अलावा ई घर में जो हमसे बात कर रहा बा। माँ, केहू तबाही घर में हमनी के अलावा। माँ, हमके अजीब से आवाज सुनाई दे रहा। केहू हमरा से बात कर रहा। हमनी दोनों के सिवा केहू नहीं खे बेटा घर में। केहू बाज हमसे बात बंद हो गई आवाज। फिर से आ रहा। अरे केहू नहीं खे बेटा। अरे केहू तबाह माँ यहाँ पे। केहू नहीं खे बेटा, तू बाहर आवा। लगता तो हर तबियत ठीक नहीं खे, अभी डॉक्टर के पास जाए के चाहिए। बाकी ऐसा तो स्किज़ोफ्रेनिया में होखेला। स्किज़ोफ्रेनिया, हाँ, जैसन कि आप सब लोग जाने ले कि स्किज़ोफ्रेनिया एगो मानसिक बीमारी होखेला। ऐसन में पेशेंट के बहुत सा आवाज सुनाई देवेला, लोग ना होखला के बाद भी दिखाई देवेले, और पेशेंट अपना आप के मारे के कोशिश भी करेला। का आप हमरा के बताइब कि ई दोनों पेशेंट के उम्र का रहल? श्रीकांत जी की उम्र 50 साल और धनंजय 42 साल के। बाकी ये उम्र में स्किज़ोफ्रेनिया ना होखेला। का हम उनका से मिल सकेनी? हमके पेशेंट से बात करे के बा। हाँ बिल्कुल। पूर्वी, धनंजय, तू संजीत के काहे मारला? हम कुछ पूछ रहल बानी। धनंजय, तू संजीत के काहे मारला? हमके कुछ आवाज सुनाई देत रहल। वो हमके उकसावत रहल, कहत रहल हम बुजदिल बानी, कायर बानी। हम केहू के खून ना कर सकेनी। वो आवाज हमके इतना उकसाइल कि खून कर देनी हम। और ई तो हर गाल काहे सूजल बा? हमार दांत में इन्फेक्शन है। जज श्रीकांत, उनकर दांत में भी इन्फेक्शन है सर। अब हमार बेटा के भी दांत के इलाज के बाद ही होकर तबीयत खराब रहे लागल। का दांत के इलाज के बाद ओकर तबीयत खराब हो गई? ई कौन डेंटिस्ट के पास इलाज करवावत रहा? डॉक्टर रमन, रेड कैंडी हॉस्पिटल। रेड कैंडी हॉस्पिटल गए रहले ना, ओकर बाद ही सब कुछ होके लागल उनकरा साथ। बाड़े ना बहुत अजीब कोइंसिडेंस। धनंजय और श्रीकांत दोनों के दांत के प्रॉब्लम, दोनों के डेंटिस्ट भी एक, और ट्रीटमेंट के बाद दोनों के तबीयत बिगड़ जाले। ये कैसन कोइंसिडेंस? गड़बड़ बा, बहुत बड़ गड़बड़ बा। ये धनंजय और जज श्रीकांत के दांत के एक्सरे निकलवा, पता तो चले पूरा चक्कर का बा। ई का हो सकेला? सर, ई देखी। कब है? ई मार्क्स। हाँ यार, दांत के बीच में ई का ओरल ऑब्जेक्ट जैसन। एग्जैक्टली ऊपर से दोनों आदमी के दांत में बा। दोनों आदमी के दांत में बा कुछ फॉरेन बॉडी जैसन कुछ।
का हो सके। शारिका, एगो काम करा, एसीपी साहब के फोन कर दा, उनके बोल दा कि केस के जड़ मिल गई। ई देखा बॉस, दोनों के दांत में ई तरह के चिप बा। ये तो बग बा। हाँ सर, ई बग ही बा। सर ये तो जासूसी में इस्तेमाल होने वाला ट्रांसमीटर जैसा कुछ बा। बॉस, एकर जरिए ही श्रीकांत और धनंजय के वो आवाज सुनाई देत रहा। तो ये चिप ट्रिगर के काम करत रहा। यही के जरिया से वो उकसावे वाली आवाज वो लोगन के कान तक पहुंचत रहा और वो लोग केहू के जान तक लेवे के मजबूर हो गई। हमके तो लागत आई काम डॉक्टर रमन के ही बा। वहे ही तो दांत के ट्रीटमेंट कैले रहे। पूछताछ करे के पड़ी डॉक्टर रमन से और एगो एक्सपर्ट के भी बुलावा। ये ट्रांसमीटर के बारे में पूरा जानकारी लिहल जाई ओकरा से। डॉक्टर रमन, दांत में ट्रांसमीटर लगावे के काम कब से शुरू कर देनी आप? ट्रांसमीटर? हाँ, कौन सा ट्रांसमीटर की बात करता नहीं आप सब? वही ट्रांसमीटर के बात करते नहीं जॉन जज श्रीकांत और सिक्योरिटी ऑफिसर धनंजय के दांत में फिट कर गई। देखिए, हमार यकीन करी, हम कोनो ट्रांसमीटर ना लगैले है। ई का बोकस करता रहे आप? डॉक्टर साहब, दांत में ट्रांसमीटर काहे लगे हैं? सर, आप हमने के हॉस्पिटल के बर्बाद करे पे तुलल बानी। डॉक्टर रमन हमने के हॉस्पिटल के जिम्मेदार डॉक्टर बानी सर। ये ऐसा काम हरगिज ना कर सकेले। और ये तरह के काम यहाँ पे भइल बता। हमने के श्रीकांत और धनंजय के दांत से ट्रांसमीटर मिलल बा और यही ट्रांसमीटर के वजह से वो दोनों भी सीजोफ्रेनिक बन गए। सर, वो दोनों हमार बहुत पुराना पेशेंट बाड़े। श्रीकांत 9 साल और धनंजय 2 साल। सर, भला हम अपन पेशेंट के साथ ऐसे काहे करब? ई तो आप बताई ना, काहे लगैनी ट्रांसमीटर? हमार यकीन करी, हम कोनो ट्रांसमीटर ना लगैनी। काहे कि डॉक्टर रमन के पास ट्रांसमीटर बनावे और उनके मोलार इम्प्लांट्स के ट्रेनिंग ही नहीं खे। ई खाली डॉक्टर बानी, दांत के अच्छा डॉक्टर। और सर, हमने यहाँ पे दांत लगावे नहीं, बनावे नहीं खे। दांत बाहर से ऑर्डर देला पे आवेला। कहाँ से ऑर्डर करे नहीं आप ही दांत? डेंजा बायोकेयर। डेंजा बायोकेयर। फ्रेडी, पंकज, डॉक्टर रमन के चेम्बर अच्छा तरह से चेक करा, एक एक कोना छान मारा। और कितना लोगन के दांत इम्प्लांट के लिए बानी? ये लगभग 20 लोगन के। अच्छा, तो सब लोगन के नाम और पता चाहिए हमनी के। दया, सो हो सकेला 20 लोगन के जान के खतरा हो गए। कुछ समझ में आ रहा बा? हाँ सर, कुछ समझ में आ रहा है। ये कि ट्रांसमीटर जितना छोटा बा उतना ही पावरफुल है। कितना रेंज बा एकर? सर, एक रेंज कुछ 15-20 मीटर है। माने ट्रांसमीटर से केहू के कम्युनिकेट करे के हा तब 15 से 20 मीटर के दायरे में रहे के होगी। एकर फ्रीक्वेंसी का हमने ट्रैक कर सके नहीं? एकदम ट्रैक कर सकेंगे। बाकी उससे पहले हमने ये जाने के होगी कि ट्रांसमीटर कितना हर्ट्ज का काम करेगा। तो फिर पता लगावा कितना हर्ट्ज पे काम करेला ई। काहे कि फ्रीक्वेंसी हमनी खातिर बहुत जरूरी बा। जहाँ पे फ्रीक्वेंसी एक्टिव होगी वहीं पे हमनी के खूनी होगी। ठीक है सर, आप थोड़ा सा वक्त दे दी, हम जल्दी ये पता लगावे कोशिश करो। ठीक बा। ये कहानी आके रुक जाले डॉक्टर रमन के नाम बा। सारा के सारा कहानी डॉक्टर रमन पे ही बा। बाकी सर, वो अपन पुराना पेशेंट के खून काहे करी? हाँ सर, हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेटर बतावत रहल कि ऐसा ट्रांसमीटर बनावे की काबिलियत डॉक्टर रमन में नहीं खे। सर, शक के घेरा में तो कविता और विलन भी बाड़े। हो सकेला यही लोग में से क्यों मरले हो सकेला दया, बिल्कुल हो सकेला। बाकी ये भी बा कि वो 15 और 20 मीटर के दायरा में ही काम कर रहा बा। अच्छा, वो 20 लोगन के बारे में का पता चला? ना सर, उनकर आपस में कोनो कनेक्शन नहीं के। यहाँ तक कि श्रीकांत और धनंजय इहो भी एक दूसरा के ना जाने ले। फिर भी अभिजीत, वो 20 लोगन से जाके मिला, उनसे पूछा का उनके साथ भी वैसने होत रहल जैसे धनंजय और श्रीकांत के साथ होत रहल। और एगो बात, लॉयर्स चेम्बर और चेंबूर पता लगावा वहां पे कितना सेलफोन एक्टिव रहले वो खून के दौरान। और दया, वो दांत बनावे वाली कंपनी में जाके पूछताछ करा, देखा के हो सकेला जे दांत में ट्रांसमीटर फिट कर सकेला। विनय आपके ही नाम है? जी हाँ, हमारे नाम विनय है। बताइए, हम आपके पहचानी ना? हमने सीआईडी से बानी। सर, हमसे कोनो गलती भइल का?
ना ना गलती ना भइल बा। एक्चुअली एगो केस के सिलसिला में हमने कुछ पूछताछ करे आयल बानी। आपके दांत में कोनो प्रॉब्लम रहल ना? हाँ। आप ये इलाज कहाँ करेला रहनी है? रेड कैंडी हॉस्पिटल। इलाज के बाद से कुछ तकलीफ भइल बा? आई मीन कुछ अजीब अजीब आवाज सुनाई दे रहल होके और जैसे कि वो ऑर्डर दे रहल होके कुछ करे खातिर? ना ऐसा तो कुछ भी ना भइल, बाकी एक दो बार दर्द भइल। वो तो नॉर्मल है, दांत लगवावल जाए तो थोड़ा बहुत दर्द तो होगी। ठीक है, अगर ऐसा कोनो तकलीफ होके तो फौरन हमके बताइए। और हाँ, कोनो अनजान आदमी के बहकावा में मत आइहा और केहू के बोलैला पे कोनो अनजान जगह पे मत जाइहा। जी, जी। ओके, ध्यान रखिएगा। जी सर। डॉक्टर रमन बहुत अच्छा बाड़े। दांत लगैला के बाद से हमरा के कोनो तकलीफ नहीं खे। आपके कोनो आवाज सुनाई देवेले? का मतलब बा एकर? ना वो जवन जवन लोगन के डॉक्टर रमन दांत लगैले उमे से कुछ लोगन के अजीब से आवाज सुनाई दे रहा। ना, हमरा साथ ऐसा कुछ भी ना भइल। अच्छा, अगर ऐसा कुछ हो कि आपके साथ आप हमनी के प्लीज इन्फॉर्म करें। या श्योर। आप लोग यहाँ पे दांत बनावे नहीं कि मिनी ट्रांसमीटर? का मतलब सर? मतलब ही कि यहाँ पे दांत में ट्रांसमीटर फिट कर जाता, फोन करे के साजिश रचल जाला यहाँ पे। हाँ ना सर, आप लोगन के कोनो गलतफहमी भइल बा। हमने इतना के इलीगल काम ना करेनी। इलीगल काम भइल बा यहाँ पर। ई देखी, रेड कैंडी हॉस्पिटल में आप लोग ही दांत भेजले रहले ना? जी हाँ मैडम। ओकर अंदर ट्रांसमीटर फिट कइल गेल रहे। जज श्रीकांत और सिक्योरिटी ऑफिसर धनंजय, उनकर दांत इजे बनल रहे ना? 1 मिनट सर, हम चेक करता नहीं। हाँ सर, दांत तो एजा ही बनल है। बाकी अगर वो हमनी के एम्प्लॉय रूपाली होखत जे दांत बनैले बिया तो सच्चाई पता चल जात। कहाँ भी आओ आपके एम्प्लॉय रूपाली? वो तो कल रात गुजर गई। कैसे गुजर गई? ओके अस्थमा अटक भैल रहे। बाकी हैरानी की बात ये है कि ओके कबो अस्थमा रहल ही नहीं। जी हाँ सर। ओकर घर के एड्रेस नहीं था? दांत कब लगवैले आप? सर 2 महीना हो गए। कोनो प्रॉब्लम भइल आपके? ना कोनो प्रॉब्लम ना सर, जब से दांत लगाई नहीं सब ठीक है सर। ना कुछ आवाज सुनाई दे रहल होके कुछ अजीब अजीब सा? ना सर, बाकी भइल बा का सर? देखिए, रेड कैंडी हॉस्पिटल में जितना लोग भी ट्रीटमेंट कराइले उनके कुछ प्रॉब्लम्स हो रहल बा और उनमें से 2 जन के तो मौत हो गई। सर हम मरे के ना चाहता नहीं सर। ना आप घबराई मत, ऐसा कुछ नहीं खे। आपके कोई भी ऐसा प्रॉब्लम होके कि कुछ अजीब अजीब से आवाज सुनाई दे रहल होके या फिर कोनो ऐसा आदमी दिख रहल होके जे बाना मतलब दूसरा बोल रहल बाड़े कि केकरा से बात कर रहल बाड़ा, अगर ऐसा कबो होके तो फौरन हमनी से कांटेक्ट करिए। और कितना लोग बचल पंकज? सर चेक करे खातिर और 5 लोग बचल बा सर। वो 5 के भी जल्दी से जल्दी चेक करे के होगी। का पता वो हत्यारा के अगला निशाना यही में से केहू होके। हाँ सर। हाँ भाई, पता चलल कि नहीं के कुछ? सर हम ऑलमोस्ट पहुंच गए बानी सर, थोड़ा देर और सर। सर हाँ फ्रेडी, जज श्रीकांत और संजीत के संबंध बा सर। अच्छा कैसन संबंध बा? सर ई केस फाइल देखी, 2009 में एगो डॉक्टर रिसर्च करत रहल, बाकी ओकर ग्रैंड नेताजी संजीत कैंसिल कर देले। और ई डॉक्टर के प्रैक्टिस करे के लाइसेंस कैंसिल कैले नेताजी संजीत और ओके सजा सुनैले जज श्रीकांत। नाम बा डॉक्टर ललित। सर ई डॉक्टर ललित बाके पता लगावे के पड़ी डॉक्टर ललित बाड़े के कौन से बात पे रिसर्च करत रहले। तब आपके बेटी टूथ इम्प्लांट करैले रहल? हाँ, अभी 2 दिन पहले ही करेले रहल इम्प्लांट रेड कैंडी हॉस्पिटल से। सर जौन दिन से टूथ इम्प्लांट करवैले बा अजीब अजीब बात करेली और बहुत डेराइल भी बाड़ी। मॉम का भइल? कुछ चाहिए? केहू आइल का घर में? केहू भी तो नहीं खे ना मॉम, केहू तो बा घर में। हम बानी, तू बाड़ू और पापा तो हांगकांग में बाड़े। अगर केहू आई तो बेल बजाई ना, बेल भी तो नहीं खे बजल। पता ना मॉम का हो रहल बा, जब से सो के उठल बानी ऐसा लगता कि घर में केहू बा और हमरा बारे में अजीब अजीब सा बात करता हमसे। कुछ समझ में नहीं आवत। तोहार तबीयत ठीक बा? कोनो सपना देख लू का
ना मॉम, कौनो सपना ना देखनी। लगता हमार कान बज रहल बा। मॉम प्लीज एगो काम करी, हमके एक कप चाय दे दा हमार रूम में। हमार सर घूम रहल बा। तभी जिया कहाँ बिया? ओकरा हम साइकियाट्रिस्ट के पास भेज देले बानी, बैंड्रा। देखिए आप उस साइकेट्रिस्ट के एड्रेस दे दी। हमने के अभी उससे मिलल बहुत जरूरी है। नंबर ले ला। जी जिया, आज तोरा के वो काम खत्म करे के हा। आज तोरा के ओके कोनो भी हालत में मारे के हा। जिंदा मत छोड़िया ओकरा के, मार दो ओकरा के। आज ओकर अंत होके के ही चाहिए। कहाँ जाए क्या मैडम? जेके मार्केट बोला। उसे कहा कि जेके मार्केट जाए के हा तोरा के। बताए ना मैडम, कहाँ जाए क्या? जेके मार्केट। जी बैठी। जिया तू डरपोक बाड़ू तू। कुछ ना कर सकेलू तू। एक नंबर के डरपोक बाड़ू तू। हम डरपोक नहीं की, और हम केहू के ना मार सकेनी। मैडम आप हमरा से कुछ कहने का? हाँ अब ना हम कुछ ना कनी ना, कुछ ना कनी। हम कहाँ बात कर रहल बानी? जिया तोहरा के ओके मारे के होकी। तू ओके जिंदा ना छोड़ सकेलू। तोहरा के ओकरा के मारे के होकी जिया, मारे के होकी तोहरा के। ना, हम केहू के खून ना करब, केहू के बिना। अरे भैया गाड़ी काहे रोक देनी? मैडम गाड़ी आगे न जाई। काहे ना चाहिए? हम कहनी ना मैडम, गाड़ी आगे न जाई। अगर ले जाए के ही ना रहे तो बैठे ही नहीं काहे? मैडम आप उतर रहल बानी कि हम गाड़ी से उतर जाई? सर वॉचमैन और पड़ोसी बतावत रहल कि रूपाली यहाँ 3 महीना पहले ही शिफ्ट कैले रहली और अकेले ही रहत रहली। फिर चेक कर जाए अच्छा से। ये कहा इतना सब एयर ट्रांसमीटर? ये डॉक्टर रमन के पेशेंट के पूरा डिटेल्स भी बा एकरा में। ये देखो सर, ये जिया तो वह बड़ी जेकरा बारे में अभिजीत सर बतैले रहले। सर ई रूपाली ई कहीं केहू के कठपुतली त ना रही। हो सकेला, शायद खूनी के पता चल गई होगी कि हम लोग रूपाली तक पहुंच जाए, यही से मार दिले हुए ओकरा के। ई नेताजी, संजीत, वीरेन और जिया, ई तीनों के चेहरा पर रेड सर्कल। नेताजी के चेहरे पे क्रॉस मारल बा। नेताजी तो मरल गेलन, अब बचले वीरेन और जिया। मतलब अगला नंबर ही लोग के बा। हाँ अभिजीत, यही जिया साइकेट्रिस्ट से मिले गए रहे, बाकी वहाँ पहुँचल ही नहीं के। अच्छा, हमनी के यहाँ रूपाली के घर में एगो तस्वीर मिलल बा जेकरा में नेताजी, संजीत, वीरेन और जिया बिया। ई नेताजी के चेहरा पे तो क्रॉस मारल बा, बाकी ये दोनों के चेहरा पे लाल पेन से सर्कल बनल बा। कहीं ऐसा तो ना कि जिया वीरेन के मारे खातिर गए होके? एगो काम करा तो वीरेन के अलर्ट करा, पता करा वो कहाँ है। तब तक हम जिया के लोकेशन ट्रैक करा तानी और हम लोग मिलल जाए। ओके या पूर्वी तने वीरेन के फोन लगा बता। सर वीरेन के फोन तो बंद बा। सर मिल गए। हाँ सर ये ट्रांसमीटर 1.8 मेगाहर्ट्ज से 2 मेगाहर्ट्ज पे काम करेगा। ग्रेट।
1.8 मेगाहर्ट्ज से 2 मेगाहर्ट्ज पे। हाँ सर। दया, हमार बात ध्यान से सुना। हाँ, पहले तो फ्रेडी कमाल कर देले बा। हाँ, रिसर्च करके ऐसन नाम निकाले बा जेकर कनेक्शन ई नेताजी संजीत और जज श्रीकांत के साथे बा। वो आदमी के नाम बा डॉक्टर ललित। हाँ, डॉक्टर ललित, यस। हमके तो ई डॉक्टर ललित ही गड़बड़ लगता दया। हमके तो उहे पे शक लगता, काहे कि डॉक्टर ललित के कुछ साल पहले ई नेताजी संजीत प्रैक्टिस करे के लाइसेंस कैंसिल कर देले रहले और फिर ई डॉक्टर ललित के जज श्रीकांत सजा सुनेले रहे। और भइल का, पहले खून भइल जज श्रीकांत के और फिर ओकरे बाद नेता संजीत मारल गए। ई खून के कर सकेला? ई डॉक्टर ललित ही कर सकेला। उहे के कनेक्शन बा ई दोनों के संगे। बस अब डॉक्टर ललित जौन फ्रीक्वेंसी पे ऑपरेट करेला उ फ्रीक्वेंसी के भी पता चल गए। हाँ, टेक्नो एक्सपर्ट बता देलस 1.8 मेगाहर्ट्ज से लेके 2 मेगाहर्ट्ज तक। बस अब ई फ्रीक्वेंसी पे हमनी टैप करल जाई डॉक्टर ललित के। पता चली ई डॉक्टर ललित कैसे कैसे बात करेला और का बात करेला। और दया, ई रेडियो फ्रीक्वेंसी बा 1.8 मेगाहर्ट्ज से 2 मेगाहर्ट्ज। हमनी के सारा पुलिस स्टेशन के रेडियो वैन के बता दा। अब देखल जाई कब तक भागेला ई डॉक्टर ललित। ये फ्रीक्वेंसी पे कोनो हरकत नजर नहीं क्या रहा। जब भी बोली पकड़ल जाए। पूरा मुंबई ई फ्रिक्वेंसी के हर 5 किलोमीटर में ट्रैक कर रहा। अगर जिया वीरेन के मारे निकलल बिया तो उ खूनी 1.8 चाहे 2 पे जरूर आई। जाओ जिया, अपन काम के अंजाम दा। ये कौन हो सकेला जो संजीत के खूनी के बारे में बतावे खातिर हमके यहाँ बुलेला सर? जिया, ओकरा के मारे के हो कि तोहरा के ओके जिंदा रहे के कौनो हक नहीं खे। ज्यादा सोची मत। ज्यादा सोचा मत। मार दा जिया, ओके मार दा। ओके जिंदा रहे के कौनो हक नहीं खे। ओकरा तरफ देखा, पहचाना ओके, ऊ तोहरा सामने हा। किल हिम। ओके जिंदा रहे के कौनो हक नहीं खे। वही की आवाज। फ्रीक्वेंसी लोकेट करा। देखा, अपन बैग से गन निकाला। जिया, तू कायर नहीं खे। शूट हिम, शूट हिम। लोकेशन क्या बता रहल बा? सर, जेडी मार्केट मरोल दिखा रहे हैं सर। कमान जिया, मारा, मारो ओकरा, मार दो ओकरा के। हे, सर ये का हो रहा है? ये हमके काहे के मारा चाहत रहल? क्यों हमरा के फोन करके बुलेलस कि संजीत के खूनी के बारे में बतावे वाला रहल? घबराई मत, इस समय को प्लान रहे। आप अभी सेफ बन, आप जा सकेंगे। थैंक यू। वो खूनी एहिजा कहीं होगी। भीड़ में मिक्सअप हो गई है। सिग्नल एहिजा के है, देखल जाए। हेलो, अभिजीत बोल रहल बानी। कबो हमनी से भी मिल रहल करा। अरे इधर उधर का देख रहा है? तोहरे पीछे बानी डॉक्टर ललित। हॉस्पिटल के एडमिनिस्ट्रेटर पवन। मुजरिम चाहे कितना भी नाम बदल लेवे, चाहे कितना भी वेश बदल लेवे, एक न एक दिन शिकंजा में फंसी जाला। काहे? चला।
जज श्रीकांत और नेताजी संजीत ये लोगन के खून काहे करवैलस तू? उनसे बदला लेवे के चाहत रहनी। बदला? वो लोग हमारी जिंदगी बर्बाद कर देले। कैसन बदला? हम एगो होनहार डॉक्टर बानी। हम स्किज़ोफ्रेनिया नाम के बीमारी पे ओकर ट्रीटमेंट खातिर एक्सपेरिमेंट करत रहनी, वो वर्थलेस लोगन पे। हमार असिस्टेंट जिया एचओडी वीरेन से कंप्लेंट कर देलस और एचओडी वीरेन नेताजी संजीत से हमारा ऑफिशियल कंप्लेंट कर दिले। और नेताजी संजीत तुम्हारी एक्सपेरिमेंट रुकवा दिले। हाँ, हमार प्रोजेक्ट बीच में ही रुक गई। फिर जेल काहे खातिर गईला तू? हमार लापरवाही की वजह से एक आदमी की मौत हो गई रहे। जज श्रीकांत हमके बिना कुछ सोचले समझले 10 साल की सजा दे देले। हमार डॉक्टर होके के रुतबा छीन लेले हमरा से। तो ई लोगन के मार के तू अपन खोयल रुतबा हासिल करत रहला तू। रमन और रूपाली ई दोनों के का इन्वॉल्वमेंट रहल? जेल से बाहर अला के बाद हम अपन दुश्मन के ट्रैक करे के शुरू कर देंगे। हम उनके अंदर एगो डिवाइस फिट करे के चाहत रहनी जौना से उनकरा के कुछ पता ना लग पावे। डॉक्टर रमन और रूपाली हमारी में मदद करत रहले। उ लोग कैसन मदद कैले? जज श्रीकांत और जिया के दांत में प्रॉब्लम रहल। वो अपन चेकअप खातिर डॉक्टर रमन की क्लिनिक पे जात रहले। नेताजी संजीत के दांत में कोनो प्रॉब्लम ना रहल। बाकी उनकर बॉडीगार्ड धनंजय के दांत में प्रॉब्लम रहल। हम उनके फ्री डेंटल चेकअप के लालच देनी और डॉक्टर रमन की क्लिनिक पे भेज देनी। डॉक्टर रमन उनके नया दांत लगवावे की सलाह दिले और हमरा कहे पे रूपाली उनके दांत में डिवाइस फिट कर देनी। और रूपाली सब करे खातिर मान गई? हाँ, कह के हम रूपाली से प्यार करते हैं। हम दोनों मिलके को डेंटल क्लिनिक खोले रही। रूपाली काम में हमारी मदद करत रहा। तो फिर उनकर खून काहे कैलस तू? कहे कि जब श्रीकांत और नेताजी के मर गईला से आप ओकरा तक पहुंच जाती और हमार नाम ले ले, ऐसे मुकरा के हमेशा हमेशा खातिर चुप करा दी। बदला लेवे खातिर का कुछ ना कैला तू? इतना सफाई से खून कैला, बाकी फायदा का भे? आखिर में पकड़ा गिला ना? हमार मिशन केहू के मारल ना रहल सर, खाली हम अपना आप के जीने साबित करे चाहत रहे और चलत फिरत इंसान के हथियार बना सकेनी। अगर यह दिमाग कोनो अच्छा काम में लगैले होता तो आज मुजरिम ना होता और जिंदगी भर जेल के सलाखन के पीछे सड़ता नहीं था।